बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन कुछ ॾींहंनि खां वठी हिकु ॻाल्हि मुंहिंजे ज़हन में गर्दिश करे पई ऐं मूंखे इहो ख़्यालु आयो त इहा शइ लाज़मी जेका उहा अव्हां सां बि शेयर कजे ऐं अव्हां खां बि राय वठिजे त अव्हां छा था सम्झो। उहा दरअसल ॻाल्हि इहा हुआ त 10-15 साल तव्हां पास्ट में वेंदा हुए त तव्हांखे सिंध जे नंढनि वॾनि शहरनि में सफ़ाई जी कुझु सूरत हाल बहितर तव्हांखे नज़र ईंदी ऐं उन सां गॾु जेके बि रोड रस्ता आहिनि या जेके इनक्रोचमेंट आहे मतिलबु जेके बि जेके इंतिज़ामी कम आहिनि उन्हनि में तव्हांखे कुझु न कुझु बहितरी नज़र ईंदी। ऐं हाणे जेतिरो डिजिटल दौरु थियो आहे, सोशल मीडिया जो दौरु आहे, हर माण्हू जे हथ में स्मार्टफोन आहे, हर माण्हू जेको आहे पंहिंजो इज़हार जी आज़ादी आहे, पंहिंजो ख़्यालनि जो इज़हार करे सघे थो आसानी सां। ऐं उनखां बाद में बि असां वटां ॾींहं ॾींहुं जेकी इहे इंतिज़ामी लापरवाही आहे उहा तमामु घणी वधंदी वञे थी पई। जेके सफ़ाई जी सूरत हाल आहे बद खां बदतर थींदी वञे थी। जेके रोडनि रस्तनि जा हाल आहिनि उहे तमामु घणा बेहाल आहिनि ऐं उन सां गॾोगॾु इनक्रोचमेंट जो इहो हशर आहे जो जेको बि माण्हू कंहिंजो दुकानु ठहे थो, कंहिंजी का बिल्डिंग ठहे थी, मार्केटूं ठहनि थियूं, विच रोड ते सामान उछलियूं बीठो आहे, महीननि जा महीना उहो सामान उते पियो आहे, लेकिन का इंतिज़ामिया नाले का शइ बि न आहे जेका उन्हनि खे चवे त बाबा हीउ सामान पंहिंजो खणो। एक्चुअली थियण त ईअं घुरिजे अकॉर्डिंग टू लॉ त जेको बि हीउ कमकार थींदो आहे उहो असां सभिनी जी ज़िमेवारी आहे, इवन इंतिज़ामिया जी ज़िमेवारी आहे त इन खे यकीनी बणायूं त हीउ जेको कमकार आहे दुकान जी कंस्ट्रक्शन्स जे हवाले सां त उहो राति जे टाइम ते त जीअं ट्रैफ़िक घटि हूंदी आहे उन टाइम उहो पंहिंजो सॼो सिस्टम उहो करे वठनि ऐं जेको बि मटीरियल आहे उहो राति जो ई लाराइनि ऐं उहो अंदरि जेको आहे उहो पंहिंजी महफ़ूज़ जॻह ते उतां ट्रांसफ़र बि करे वञे त जीअं ॾींहं जे टाइम या जहिड़े वक़्त में तमामु घणी रश हुजे थी पई त जेके मुसाफ़िर आहिनि उन्हनि खे जेको अचु वञ में तकलीफ़ न थिए। पर अनफॉर्चुनेटली हिते उहा शइ आहे बि कोन ऐं इवन न असां ॻाल्हाए सघूं था उन्हनि जे ख़िलाफ़ु, न ई इंतिज़ामिया ख़ुदि मुतहरिक आहे। हाणे इन जी वजह छा आहे ऐं इहा अव्हांखे रिक्वेस्ट कयां थो सो काइंडली मूंखे कमेंट्स में लाज़मी इहो असांखे ॿुधाइजो त आख़िर छा वजह आहे जो असां वटां एतिरो दुनिया डिजिटलाइज़ थी वई आहे। जेके इशूज़ जेके अॻु में माना हिकिड़ी मसइलो मसाइल थींदो हो त जेको माना काफ़ी ॾींहंनि खां बाद में असांखे ख़बर पवंदी, या अॼु मसइलो थियो बाबा सुबुह अख़बार में आयो, जेकॾहिं अख़बार में ई उहो ॻाल्हि ॿुधाई त ठीकु आहे, जे न त असांखे ख़बर ई न पवंदी। हाणे त सोशल मीडिया जो दौरु आहे, पल पल जी ख़बर पए थी पई, जिते किथे बि वाक़ियो थिए थो पियो चंद सेकंड्स में जेकॾहिं उहा न्यूज़ अची वञे थी पई सोशल मीडिया ते ऐं उनखां बाद में बि जेकॾहिं बहितरी नथी अचे त आख़िर इन जी वजह छा आहे, लाज़मी मूंखे कमेंट में ॿुधाइजो। ख़ुदा हाफ़िज़।